शाहिद रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ आहे कि असां चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूर कंदा। करकू भेरो कांध मूं निमाणी जी नजरी, पेरी तुंहिंजे पांध ढोला ढकी आहियां। जिए तूं कायम कांध तीअं आओ वर भली नथियां, पखी छना पांध गढ़ न ॼाणे को ॿियो। कांध ॿियनि केतिरा मूं वर वॾी खांध, कांध ॿियनि केतिरा मूं वर वॾी खांध। पाणा ढके पांध जे ॾिसी ॾोह अखियुनि से, वर सी विझो काण खर सी खिलण पाई। भूरे मंध अञाण कण छॾियो तह मेणी। सुता उथी जाग निंड न कजे एतरी, सुल्तानी सुहाग निंडन कंदे नथी। के सुम्ह के जाग निंड न कजे एतरी, ये मांझांदी जो माग जो तूं साणी भाइयो। जागण मुंझां जस आहे अदा जन खे, लाहे जो लतीफ़ चए मथां कलब कस। वर न कजां वस सुबुह साण सैयद चए, ही तां थोरड़ियूं जी तूं घोरा पसी भली। रातियूं ॿियूं घणियूं जे तूं ईंदे हेकली। सुम्हाण साड़ो जेॾियूं जेॾो ई थियो, पिरी सी पाड़ो मुंहिंजो निंड न पेरियो। बिरह फुटी रात गई जीणा था न खट, हारी वी वट घणा हणंदे हथड़ा। पेई जा प्रभात सा माकम पसो माढ़िया, रोई छड़ी रात ॾिसे ॾुखों इन खे। ढोलम खणी बाहड़ी पिरहम खणी पांध, आऊं पंहिंजो कांध लोकां लिकी राई। फिरिया पसी फेण खरी खीर न चखियो, दुनिया कारण दीन विञाए वल्हा थिया।